का तैं कभू गहराई ले सोचे हस, अगर आज कोनो मर जथे, त ओ ह कहाँ जाथे? स्वर्ग म जाथे या नरक म? अउ का स्वर्ग सच म हे या बस ए ह एक कहानी बस आय? नमस्कार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल स्वर्ग के राज सीजी म। आज के वीडियो म हमन जानबो स्वर्ग के असली सच अउ बाइबिल के सबसे बड़े राज। वीडियो ला आखिरी तक जरूर देखव, काबर आज के बाद तुंहर सोच ह बदल सकत हे। सबसे पहली सवाल, का स्वर्ग सच म हे? बाइबिल म साफ-साफ बताए हे कि स्वर्ग ह कोनो कल्पना नो हे, बल्कि यह सच्चाई आय। बाइबिल म लिखाए हे, ओ ह हर आंसू ल पोंछ देही, अउ अब मौत नइ होही, न रोना, न दुख। प्रकाशित वाक्य 21 के 4। सोच के देखव संगवारी हो, एक अइसन जगह हे, जिहां दुख के नामो निशान नइ हे, जिहां हर दिन शांति अउ खुशी होथे। यही जगह ला स्वर्ग कहिथे। अब सवाल उठथे, स्वर्ग कइसे दिखथे? बाइबिल म लिखाए हे, स्वर्ग सोना जइसन चमकथे अउ उहां के द्वारी मोती से बने हे। प्रकाशित वाक्य 21 के 21 म लिखाए हे। मतलब, स्वर्ग म सब कुछ सुंदर, पवित्र अउ चमकदार हे। पर असली बात ये नइ हे कि वो जगह कइसे दिखथे। असली बात ये हे कि उहां भगवान खुद रहिथे। अब सबले बड़े सवाल, का हर कोई स्वर्ग जा सकथे? वचन म लिखाए हे, हर कोई जउन प्रभु, प्रभु कहिथे, वो स्वर्ग नइ जाही। मत्ती 7 के 21 म लिखाए हे। ये सुन के थोरकन डर लगथे, काबर बाइबल कहिथे, सिरिफ नाम ले से नहीं, बल्कि दिल ले भगवान ला अपन आत्मा से मानना जरूरी हे। अब सबले बड़े राज, ध्यान ले सुनव, स्वर्ग तक जाए के रास्ता कोनो मंदिर, दान या अच्छा काम ले नइ खुलय। वचन म लिखाए हे, मैं रास्ता हंव, सच्चाई अउ जीवन हंव, मोर बिना कोई पिता तक नइ पहुंच सकय। यूहन्ना 14 के 6 म लिखाए हे। ये बात कहे रहिस प्रभु यीशु मसीह ह। मतलब साफ हे, स्वर्ग तक पहुंचना हे त सिरिफ एक्के रास्ता हे, प्रभु यीशु मसीह ह। अब एक अउ सच्चाई, हमन सब पापी हन। वचन म लिखाए हे, सब मन पाप करे हें अउ भगवान के महिमा ले दूर हो गे हें। रोमियो 3 के 23 म लिखाए हे। अउ पाप के सजा का हे? वचन म साफ-साफ लिखाए हे कि पाप के मजदूरी मौत हे। रोमियो 6 के 23 म लिखाए हे। पर रुकव, इहीच म सबले बड़े उम्मीद छुपे हे। भगवान हमन ला प्यार करथे। वचन म लिखाए हे, भगवान ए संसार से इतना प्यार करिस कि ओह अपन एकलौता बेटा ला दे दिस। यूहन्ना 3 के 16 म लिखाए हे। मतलब, यीशु मसीह ह हमन के खातिर अपन जान ला दे दिस, ताकि हमन स्वर्ग जा सकन। अब तैं खुद ले पूछ, अगर आज तैं मर जबे, त तैं तैयार हस? अउ का तैं स्वर्ग जाबे? ये सवाल मजाक नो हे, ये तुंहर जीवन के सबले बड़े फैसला हे। अगर तैं चाहथस कि तैं भी स्वर्ग जाबे, त आज ले अपन जीवन ला भगवान ला दे दे। अउ कमेंट म आमीन जरूर लिखहू। अउ वीडियो पसंद आए होही त लाइक करव, शेयर करव अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहू, काबर के अइसने राज हमन रोज के लाथन। ठीक हे संगवारी हो, फिर मिलथन अगला वीडियो म। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय मसीह की।